हो दादा केतना तीखा बनैले बाटा हो। पानी पुड़िया बहुत तीत लागत बा। छोलवा में मरचा केतना डाल देले बाटा। अरे भाभी ज्यादा नाही डले बाटे, हमके लागत बा तोहार मुंहवा पक गल बा, यही से तोहरा के तीत लागत। करे भसड़िया वाले कैसे बनात बाटे रे, इतना तीखा के केहू खाई नहीं पात बा। ई खाबा? अरे चाचा फुल्की है, चाउमीन है, चाउमीन मरझाट। अरे भसड़िया वाले कैसे बोले? अरे बुढ़वा ज्यादा बोलबे न ते लेकिन उलाट के मारब तो के ला शर्म नाही लागत भाई। लेकिन भौजी बाटे तो ऐसन बात करत बाटे, ससुर के नाती मार के रद्द कर देबे यही बाजारी में, समझले कि नाही? खाए बना खून है तो अपन दूसरे के जाए। अरे भैया कैसन गुस्सात बाटा हो, काका के जायदा बूढ़ पुरानिया रहना मर्दवा नहीं तो छोड़ा उनकर बात का लेके चलत बाटा। जब बूढ़ पुरानिया हो जाना न तो दिमाग काम नहीं करेला। टकलवा भसड़ी वाला तुम ज्यादा बोल रही, हमारे गाँव घर को रहा यही से हम आगे नहीं कहीं भाई। गाँव घर के वाले चली खा ले भाई, दूसरे के जन पैसा दे तो नकरी के दे देते भसड़िया वाला हमार बेइज्जती करा दिले। अरे बाबूजी ये कुछ नहीं बोलता, तोहरा के बोलना तू ही उल्टा बोला। तोहार दिमाग नहीं काम करत बा, कोनो डॉक्टर से दवाई वाई लेला। तोहरी माई के पूछ खारा महतले तू हमरे के सिखावे चललू है 2 दिन के दुरही। ए बुढ़ो देखा सहू ढंग से खाए को तो खा नहीं तो कुल बहुत बाजारी में कुल ठेला लगौले बाटा ओकरे के खाटी पाए से तो तू मर्दा हमार ग्राहक कुल बिगाड़ देबा। अच्छा बेटा तो 2 दिन से छोला बेच लगला तो तू हमके लगला ससुर के। कहाँ भैया तो का चाहत? अरे भैया हमके छोला चाहत रहल 5 रुपया